नाज़रीन, पीर सरहंदी ॻोठ जी ज़मीन ऐं क़दीम क़ब्रिस्तान ते कब्ज़े जे ख़िलाफ़ सवे ॻोठाणनि पीर सरहंदी ॻोठ खां अवामी प्रेस क्लब मलीर ताईं वॾी एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब अॻियां धरणो हुयो। मुज़ाहिरीन बासैल लैंड ग्रैबन ऐं लाॻापियल अमलदारनि ख़िलाफ़ ज़ोरदार नारेबाज़ी कई। मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे अॻवान नज़ीर जोखियो, मौलवी ईसा जोखियो, नईम जोखियो ऐं हाजी ख़ान जोखियो चयो त पीर सरहंदी ॻोठ अंग्रेज़नि जे दौर खां बि अॻु जो क़दीम ॻोठ आहे जिते सदियुनि खां ॻोठाणा पुरअमन नमूने सां आबाद आहिनि। हिननि चयो त ॻोठ जी ज़मीन रिहायशी हदुनि ऐं क़ब्रिस्ताननि जो दस्तावेज़ रिकॉर्ड मौजूदु आहे। उन जे बावजूदि गुज़िरियल कुझु सालनि खां बासर धुरियूं मुनज़्ज़म तरीक़े सां ॻोठ जी ज़मीन ते चढ़ायूं करे कब्ज़नि जूं कोशिशूं करे रहियूं आहिनि। हिननि इल्ज़ाम हयो त बासर नज़र जोखियो एजुकेशन सिटी मंसूबे जो नालो इस्तेमालु करे ॻोठ जी ज़मीन क़ब्रिस्तान ते गैरक़ानूनी माप कराए कब्ज़े जी कोशिश करे रहियो आहे, जंहिं सबबि ॻोठाणनि में सख़्त बेचैनी ऐं ख़ौफ़ पैदा थी वियो आहे। ॻोठाणनि चयो त हू कंहिं बि सूरत में पंहिंजा अबाणा कख ऐं क़ब्रिस्तान न छॾींदा, छो त उहे संदनि सुञाणप तारीख़ ऐं बुज़ुर्गनि जी निशानी आहिनि। हिननि चयो त जेकॾहिं कब्ज़े जूं कोशिशूं बंदि न थियूं त एहतिजाज जो दाइरो वधीक वधायो वेंदो।